छत्तीसगढ़ी बोलव, सुनव, देखव, कोई दिक्कत के बात नहीं है। अरे, मैं अपन छत्तीसगढ़ के हन, नहीं, हमन नहीं बोलबो त कोन आने कोई थोड़ी बोलही, है ना? संगवारी हो, हमर साथ में हे एक ऐसे छॉलीवुड के कलाकार, जेन ला आप मन जरूर जानथव। ले चल नदिया के पार में बेहतरीन रोल करे रहिस। एखर अलावा अउ वैसने बहुत अकन फिल्म हे, जेन मा वो ह बढ़िया बढ़िया रोल करे हे। तो संगवारी हो, हमर साथ में ब्रिजेश कमल जी, जेन ह आज हमर साथ में जांजगीर में मिलिस, तो एखर ले हमन गोठ बात करबो, जानबो। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। जी, सबले पहले तो बहुत बहुत नमस्कार हे, प्रणाम हे जम्मो दर्शक मन ला, जेमन देखत हे, छत्तीसगढ़ी के चाहने वाला हे, सबको ले नमस्कार हे, मोर डहर ले, ब्रिजेश कमल के डहर ले प्रणाम हे। और मोला बहुत अच्छा लगथे छत्तीसगढ़ी में बात करना, छत्तीसगढ़ी फिल्म देखना। और मोला उम्मीद हे अउ आशा हे कि आपो मन ला सब अच्छा लगत होही। और नरेश भैया जैसे हेवय कि पूरा सब छत्तीसगढ़ी छॉलीवुड के पूरा हर कलाकार मन के कहीं ना कहीं एक स्टेज देवत हे कि अपन बात करे के मौका मिले। ये बहुत अच्छा बात हे नरेश भैया के हिसाब से, मोला बहुत अच्छा लगथे ये सब चीज़ ह। अउ ये जो हमर ले चल नदिया के पार रहिस हे फिल्म, ओमा अभिनय करे के मोला मौका मिले रहिस हे। ओकर निर्माता निर्देशक रहिस हे ज्ञानेश तिवारी जी। और अभी जो आजा नदिया के पार आए हेवय, वो बहुत बेहतरीन फिल्म हे। आज वो 7 तारीख के, आज 7 तारीख डेट हे, जेन ह रिलीज होइस हे आज, वो बहुत अच्छा फिल्म हे, आप मन जरूर एक बार देखे जा सकत हो। अच्छा, मैं आप मन के फिल्म ले चल नदिया के पार देखे रहे हूँ, ओमा जबरदस्त डायलॉग हे, तो ओमा के एक आध डायलॉग हो जाए, सुना दे तो। ओमा बहुत सारा ऐसा डायलॉग रहिस हे मोर, लेकिन अभी ऐसे तो कुछ विशेष ओमा ध्यान नहीं आथे मोला। फिर भी एक डायलॉग रहिस हे जेमा मैं निगेटिव रोल करे रहे हूँ मैं, बहुत अच्छा भी रोल रहिस हे, निगेटिव रोल रहिस हे, ठीक रहिस हे, बहुत मजा आइस ओ रोल ला करके। ओमा एक डायलॉग रहिस हे कि ऐसे रहिस हे कि जब तक ये चमकी ला बिस्तर में सुला नहीं दव ना, तब तक मोर दिल ला चैन नहीं पड़े। ऐसे टाइप के एक डायलॉग रहिस हे, बड़ा अच्छा लग रहिस हे मोला, ये ट्रेलर में भी रहिस हे, अच्छा लगथे मोला। अभी आप मन के अउ कौन कौन सा फिल्म हे? ये तो ले चल नदिया के पार हे, एखर बाद अउ कौन कौन सा फिल्म आप मन? जी नरेश भैया, अभी मैं एक मूवी में करे रहे हूँ, सबसे मोर पहला मूवी रहिस हे बिन बिहाव गौना, जेन ला मैं करीब 2013-14 में शूट करे रहे और रिलीज होइस ओहा 2019 में। और 2017 में होइस हे फिर, मतलब ले चल नदिया के पार, जेन मोर पहले रिलीज हो गइस हे, मैं बनाए दूसर रहेन, लेकिन पहले दूसर हो गए। तो अभी हमर तीसरा फिल्म आत हे मोर, शहर वाली तोला बनाहूँ घरवाली, जेकर निर्माता निर्देशक हे ज्ञानेश तिवारी जी हे, हमर बड़े भाई हमर योगेश साहू जी ओमा लीड में हेवय, मैं सेकंड लीड में हूँ ओमा। वो बहुत प्यारा, वो बहुत अच्छा फिल्म बनत हे आज के दौर के फिल्म, हाँ, आज के दौर के हिसाब से। अभी थोड़ा से लिंग से हट के हमर ज्ञानेश सर काम करत हे, तो अच्छा लगत हे हमन लोग संग काम करके। तो आप जम्मो दर्शक मन के प्यार आशीर्वाद दुलार रही तो बहुत अच्छा होही, ऐसे लगत हे भविष्य छत्तीसगढ़ी फिल्म के। छत्तीसगढ़ी बोली भाखा बर का कहना चाहत हो दर्शक मन ला और फिल्म के बारे में कि का सपोर्ट होना चाहिए? देखा, छत्तीसगढ़ी बोली भाखा बर तो हालांकि मतलब भाषा के दर्जा नहीं मिले हे, लेकिन हमर लिए तो भाई भाषा ले भी ज़्यादा हे हमर छत्तीसगढ़ी बोली। बड़ा मोला अच्छा लगथे, निक लगथे बोले में। और कोई भी जगह शर्माए के जरूरत नहीं है यार, मतलब बोल दो बेधड़क, कोई दिक्कत नहीं है। काबर कि हर छत्तीसगढ़ में रहने वाला, बाहर के मतलब नहीं कहूँ, छत्तीसगढ़िया मन रहिथे ना, सब कोई पता है छत्तीसगढ़ी। भले हमन बोलथन, "अरे हम तो यहाँ ऐसा वैसा", लेकिन हमला सब कोई पता है छत्तीसगढ़ी बोले आथे, अच्छा लगथे, बोल सकथव बेधड़क। और ये भाषा ल भी आगे बढ़ाओ, काबर कि कहीं ना कहीं ये खत्म हो जात हे ये भाषा। और ये भाषा से मोला बड़ा प्रेम है। बचपन ले मैं ह जब हो रहे, पैदा हो रहे, तब ले मैं छत्तीसगढ़ी बोलत ये सुनत आत हूँ, बड़ा अच्छा लगथे मोला। तब मैं हमेशा भी बोलते रहूँ आगे, छत्तीसगढ़ी बोलव, सुनव, देखव, कोई दिक्कत के बात नहीं है। अरे, मैं अपन छत्तीसगढ़ के हन, नहीं, हमन नहीं बोलबो त कोन आने कोई थोड़ी बोलही, है ना? पण जैसे बंगाली मन ह बंगाली बोल लेथे, है ना, मारवाड़ी मन मारवाड़ी बोल लेथे, उमन बेझिझक बोलथे, तो हमन ऐसे काबर नहीं बोलन? ये चीज़ के थोड़ा सा मोला दुख लगथे, लेकिन कोशिश है कि आगे बढ़े हमर भाषा ह, और भाषा के दर्जा भी मिले हमर बोली ला। जी। बहुत बहुत धन्यवाद आप मन के कि आप मन हमर चैनल में आए। धन्यवाद। मोला बहुत अच्छा लगथे कि मतलब नरेश भैया ह जगह जगह जाके सब कलाकार मन के बाइट लेथे और इतना प्यार मोहब्बत देथे और एक प्रकार से मोर बड़े भाई जैसे है, एकर आशीर्वाद मिलते रहे। और सब कोई ला मैं तो कहता हूँ कि नरेश भैया जैसे मतलब ये काम होना जरूरी है छत्तीसगढ़ी में, ताकि हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ाए। और जो छत्तीसगढ़ी ला बढ़ाए के जो काम करथे, वो मन मोर बहुत दिल के करीब है, बहुत प्रेम है हमेशा। और मैं चाहता हूँ नरेश भैया इसने काम करते रहे, आगे बढ़ते रहे हम सब कोई के, और भैया के सहयोग मिलते रहे। जी, ये तो आप मन के प्यार हरय। संगवारी हो, इसने नवा नवा वीडियो बर बने रहा हमर चैनल के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर साथ में है योगेश साहू जी, जेन ह बिलासपुर के कलाकार है और एखर ले गोठ बात करबो। और जानबो ओखर अवइया फिल्म के बारे में और ये जो छॉलीवुड में कदम रखे हे, छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में काम करना है, ये सपना लेके चलत हे, ओखर बारे में जानबो। आप मन के बहुत बहुत स्वागत है योगेश भाई। जी, सबसे पहले तो नरेश भाई, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद मोला ये प्लेटफॉर्म दिए बर अभी। और सब कोई ला, मोर दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, आप मन अभी छॉलीवुड इंडस्ट्री में का करत हो? आप मन के कोई फिल्म आवत हे, ओखर बारे में कुछ बताओ। अभी तो मैं छोटे छोटे रोल करके स्टार्ट कर रहे हैं छॉलीवुड में। निरहुआ हिंदुस्तानी 3 भोजपुरी फिल्म में काम कर रहे हैं, छत्तीसगढ़ी फिल्म अनुज शर्मा भैया करा, नरेश भाई करा साथी में हमन कर रहे हैं सॉरी लव you जान। और अभी अभी अशरफ अली जी के साथ में मोर आइस हे जो पिक्चर ज्ञानेश तिवारी जी के डायरेक्शन में, जेकर नाम है आजा नदिया के पार, जो आजे रिलीज होइस हे। आप सबसे मोर अनुरोध है कि सबको ये पिक्चर ला देखे जाओ, बहुत ही शानदार पिक्चर बने है, पूरा शुरू से आखिरी तक एंटरटेनमेंट मूवी है। और मोर बारे में बताना चाहूँ भैया, तो मोर एक ठो लीड में एक पिक्चर अभी शूट चलत है, जेमा ब्रजेश भाई भी है साथ में। तो एहू में जो हीरोइन है, तेकर नाम है आस्था दयाल, जो आजा नदिया के पार भी में है। तो ये पिक्चर में मैं लीड हूँ, जेकर डायरेक्शन और प्रोडक्शन दोनों ज्ञानेश तिवारी जी करत हैं। जी। एकर अलावा आप मन छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति का रुझान रखथो? अभी जैसे कि होथे कि फिल्म मन बहुत कम चलत हे, तो ओकर बर दर्शक मन के लिए का संदेश देना चाहत हो? और या जो फिल्म बनाथे, ओकर मन बर का कहना चाहत हो? कोई अपन तरफ सुझाव कहा जाए? हाँ, अभी फिलहाल तो मैं वैसे सुझाव देहे लायक बने नहीं हूँ, लेकिन ये बोलूँ एक दर्शक के नज़र से कि ओला का चाहिए, कैसे टाइप के? बिल्कुल, बिल्कुल। दर्शक के नज़र से तो मोला यही लगथे कि जैसे अभी भी हमन के एक ब्लॉकबस्टर मूवी आ रहिस छत्तीसगढ़ी हंस झन पगली फंस जाबे, तो ओमा मोला यही लगिस कि शुरू से आखिरी तक वो एंटरटेनमेंट मूवी रहिस हे, ओमा कोई भी जगह बोर नहीं लगिस। सेम उसने ही अभी जो मैं आजा नदिया के पार देख के आत हूँ, अभी तुरंत प्रीमियर से आत हूँ, वो भी है पूरा शुरू से आखिरी तक एंटरटेनमेंट है, कहीं भी 1 मिनट के लिए भी बोर नहीं लगे है। तो यही अनुरोध करूँ, चाहे मसाला फिल्म बनाओ, चाहे कॉमेडी फिल्म बनाओ, चाहे एक्शन फिल्म बनाओ, लेकिन दर्शक मन ला शुरू से आखिरी तक बोर नहीं लगना चाहिए, तो यही अनुरोध करूँ। और एक चीज़ मैं अउ कहना चाहूँ कि जो हमन के छोटे छोटे शहर है, गांव है, एमन म एक एक थिएटर कम से कम, एक थिएटर कम से कम होना चाहिए, ताकि जो गांव के आदमी मन है, छोटे छोटे जगह के आदमी है, ते मन आसानी से पिक्चर, हमर छत्तीसगढ़ी पिक्चर ला देख सके। जी, चलो, आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं आप मन के अवइया फिल्म बर, और अइसने छॉलीवुड में नाम कमात रहो। जी, धन्यवाद नरेश भैया। तो हमर सीजी नरेश भैया के चैनल ला आप मन जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और साथ ही साथ कमेंट भी करो जो भी अच्छा लगथे, ताकि आप मन नया से नया वीडियो ये चैनल में देख सको। बिल्कुल, लाइक। धन्यवाद।